मैं जो इधर से हुआ, हाँ, सन 1978, सन 1978, आए, अरे जय राम, जय राम। अबे साले, दुनिया हा घर में पड़थे, त ते कइसे भाई एकदम रोड में पड़थस रे? अरे यार, मैं तोला का बताऊं भाई, अतना परेशान हो गया हूँ मैं, हाँ। हाँ। घर में पढ़हूँ कहिबे, हाँ। त हमर ये भतीजा मन हवय। हाँ। भतीजी मन कांय, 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 फेर दाई ददा मन अलग से आज टेंशन के मारे जब बाहर में निकल के पड़त ना भाई, छइहां में। अइसे कर ना बे, हाँ। हमर घर तो कोनो नहीं है बे। हाँ, हाँ। हमर दाई ददा मन तो सब ना काम में चल दे, अइसे? वो 6-7 बजे आथे, हाँ, हाँ। त अइसे कर ना बे, हाँ। हमर घर आ जाबे न पढ़े ला। वो घर आ जाबे तबे पढ़े ला। हमर घर लाइट वाइट बैठे उठे के सब साधन है। अइसे और का? दोनों भाई मस्त, कल इंग्लिश के पेपर है। चीट नहीं, हाँ? मोर इंग्लिश के कहाँ है यार? त का है बे? मोर तो सामाजिक विज्ञान के। सामाजिक, मोर इंग्लिश है बे। इंग्लिश है। त सुन ना। चीट बनाबो। मोरे साला याद नहीं होत यार, चीट बनाए पड़ही। और 100% ए आहीच पेपर में। अइसे का? हाँ। अब महू ना चीट बनाहूँ भाई, इंग्लिश से।